सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में आज मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन पितरपख मेला के साथे फल्गु पर बनल गया जी डैम के उद्घाटन। गया जी डैम 3 मीटर ऊंचगर आउ 411 मीटर लम्हर हे, जे देश में सबला लम्हर रबर डैम हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दिल्ली में करतन कर्तव्य पथ के उद्घाटन। बिहार के उप मुख्यमंत्री सह स्वास्थ्य मंत्री अधरतिया में पहुंचलन पीएमसीएच, न डॉक्टर न दवाई न सुविधा, लगौलन डांट फटकार। पीएम श्री योजना के तहत देश के हर ब्लॉक में 2 गो मॉडल स्कूल खोलल जाए, कैबिनेट कैलक पास। पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद के भेटायल जेड सुरक्षा। भारत जोड़ो यात्रा के आज दूसरा दिन सभे कांग्रेसी हाथ में तिरंगा लेके यात्रा पर निकलल हथन। भिखारी ठाकुर के सहयोगी रामचंद्र मांझी न रहलन। सिवान के गयासपुर के खान ब्रदर्स के नाम से कुख्यात अयूब रईस के फायरिंग में एगो पुलिस के जवान वाल्मीकि यादव के हो गए मौत। इंग्लैंड के ट्रस कैबिनेट में आलोक शर्मा आउ सुहेला ब्रेवमैन शामिल कैल गेलन हे, जे भारतीय मूल के हथन। मंगोलिया के राष्ट्रपति रक्षा मंत्री रामनाथ सिंह के उपहार में घोड़ा देलन हे। अमेरिकी विदेश मंत्री के प्रेस वार्ताकार करेवाला प्रवक्ता बनलन भारतवंशी वेदांश पटेल। भारतवंशी वकील अरुण न्यूयॉर्क के जिला जज के तौर पर नामित कैल गेलन हे। इंस्टाग्राम पर 32 अरब के लगावल गेल है जुर्माना। गुरुआ विधायक विनय कुमार यादव बाबा बैजू धाम में कैलन सामुदायिक भवन के शिलान्यास। शेरघाटी के पलकिया गांव भी एगो स्कूल वाहन पलटे से 12 गो लैकन हो गलन घायल। डुमरिया के छकरबंधा के जंगल से आईईडी के साथे दोसर विस्फोटक भी बरामद कैल गये। सोनम के हत्या के विरोध में इमामगंज थाना के लोग कैलन घेराव। गया जी के ढोंगेश्वरी आओ ब्रह्मजोनी पहाड़ी पर नवंबर से रोपवे के काम शुरू हो जाए। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में अफगानिस्तान के हरा के पाकिस्तान फाइनल में जगह बना लेलक। अब भारत के उम्मीद न है कायम। बाबा आजम के पछुआ के T20 number 1 बनलन रिजवान। आज भारत अफगानिस्तान के साथ एशिया कप में भिड़त। दिलीप ट्रॉफी आज से। गार्सिया और ओन्स पहल बेर यूएस ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। गया जिला स्तरीय ओलंपियाड में डोभी के लेकर मारलन बाजी। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी है, आसमान में बदरी भी है, पानी बरस है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।